दव पुत बीर होरमा संगी बगारिन। चाँड़े चाँड़े लाइव क्लास नू अंड़सा। चाँड़े चाँड़े लाइव क्लास नू अंड़सा, नम्है क्लास 7 बजे ओरे मनो कालो। उषा उराँव, जय धरम सर बआ लगी, जय धरम। 7 बजे और नम्है क्लास ओरे मनो कालो। तो चाँड़े चाँड़े अंड़सा होरमर। कुलदीप उराँव, जय धरम सर बआलदस, जय धरम। संदीप उराँव, जय धरम गुरुजी, जय धरम। तो नम्है 7 बच्चा केरा, तो गुचा नाम इन्ना ता मेन्ता ओरे नन्दत, एन घोखदन नीम भी तैयारी नना की बरचकादर होतेन। तो फिर नम्है इन्ना 40-50 गो मेन्ता मन्ने वाला रई। तो गुचा ओरे नन्दत। ओरे नन्दत गुचा। मेन्ता रई, कुँड़ुख़र एन्देर डाँड़ा ती डंडा कट्टनर। ऑप्शन रई, कुरंजो डाँड़ा ती, खोखड़ो डाँड़ा ती, बाँस ती और भेलवा डाँड़ा ती। तो इदी गही उतारा कमेंट नना संगी बगर, कुँड़ुख़र एन्देर डाँड़ा ती डंडा कट्टनर। उषा उराँव गही उतारा बरआ लगी D, और सुषमा गही D, और संदीप भेलवा। तो कमेंट नन्ने एकदम चाँड़े चाँड़े। और नीलम कच्छप गही D बरआ हेलरकी रई। तो निम्है होरमर गही अकय दव उतारा बरचा है मला। इदी दव उतारा मनो कालो D भेलवा, जे निम्है होरमा संगी बगर गही दव उतारा बरचा। अन्नेम नाम मुन्द एरदत, कुँड़ुख़र खारा पूजा एका बीरी नन्नर। खारा पूजा बआ हेलरकी रई, यानी खाली पूजा बआ हेलरकी रई, है मला, नाम खाली बअदत, अदिन बआ लगी खारा पूजा एका बीरी नन्नर। ऑप्शन रई, खेस खोयना ती मुन्द, खेस नाबना ख़ोख़ा और खेस नाबना ती मुन्द और एड़पा ओन्दरअर की ख़ोख़ा। किर्जी बबा जोहार सर बआलदस, जोहार जोहार। तो सुषमा कुमारी गही C उतारा बरआ लगी। कमेंट नना संगी बगर, नीलम गही C उतारा बरआ लगी और संदीपस गही भी C उतारा बरआ लगी। तो कुँड़ुख़र खारा पूजा एका बेरी नन्नर, उषा गही B उतारा बरआ लगी। कुँड़ुख़र खारा पूजा एका बेरी नन्नर, खाली पूजा एका बेरी नन्नर। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो C, खेस नाबना ती मुन्ध, है मला, खेस नाबना ती पहिले खाली गही पूजा नन्नर। अन्नेम एरदत, खारा पूजा गही नन्ना नामे एन्दरा रई। सबीना उराँव, जय धर्म सर, जय धर्म। तो मुन्द मेन्ता एरा, खारा पूजा गही नन्ना नामे एन्दरा रई। ऑप्शन रई चाली, बली, एड़पा कमना, खरियानी। तो सुषमा गही हुरमी तो ओरेन उतारा बरआ हेलरकी रई D, Usha गही D। Ranjit जोहार सर, जोहार जोहार। नम्है मेन्ता ओरे मंजा केरकी रई, कमेंट नना इदिग उतारा नना। नीलम कच्छप D बरआ लगी और क्रेजी बॉय ईस भी खरियानी बआ हेलरकदस। तो खारा पूजा गही नन्ना नामे एन्दरा मनी। और रंजीत उराँव D बआ हेलरकदस। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर D, है मला, खरियानी। खारा पूजा गही नन्ना नामे एन्दरा रई, तो खरियानी। तो निम्है होरमा संगी बगर गही दौ उतारा बरचा, अकय दौ लग्गिया। अन्नेम नाम मुन्द एरदत गुचा। झारखंड राजी गही राजी पूँप तली, झारखंड राजी गही राजी पूँप तली। तो इदिग उतारा नना संगी बगर मुरका पूँप, मनी पूँप, मगहा पूँप, नौर पूँप। तो उषा उराँव गही A उतारा बरआ लगी, सुषमा गही A उतारा बरआ हेलरकी रई। झारखंड राजी गही राजी पूँप तली और रंजीत उराँव A उतारा नना हेलरकदस और सबीना A नना हेलरकी रई, नीलम A और क्रेजी बॉय मुरका पूँप और कलावती कुमारी A उतारा नना हेलरकी रई। तो अकय दौ लग्गिया, निम्है होरमर गही एकदम दौ उतारा बरचा, है मला। सबिता तिग्गा गही A उतारा बरआ हेलरकी रई। तो अकय दौ लग्गिया, होरमर गही निम्है दौ उतारा मंजा केरा। झारखंड राजी गही राजी पूँप तली मुरका पूँप, है मला। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत, कुँड़ुख़र खारा पूजा एन्देरगे नन्नर। खारा पूजा यानी खरियानी पूजा, खाली पूजा एन्देरगे नन्नर। ऑप्शन रई, खेस बग्गे नेदगा गे, जुक्की नेदगा गे, एड़पा नींदा गे, खाली कमआ गे। तो खारा पूजा एन्देरगे नन्नर संगी बगर, कमेंट नना। उषा उराँव गही हुरमी ती ओरेन उतारा बरआ हेलरकी रई A, नीलम कच्छप A नना हेलरकी रई और सुषमा A नना हेलरकी रई। तो कुँड़ुख़र खारा पूजा एन्देरगे नन्नर। और क्रेजी बॉय खेस बग्गे नेदगा गे बआ हेलरकदस और सबीना A और कलावती A। तो कुँड़ुख़र खारा पूजा एन्देरगे नन्नर संगी बगर और सबिता तिग्गा गही A उतारा बरआ हेलरकी रई। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो, रंजीतस गही भी A उतारा बरआ लगी। अकय दौ लग्गिया, निम्है होरमा संगी बगर गही एकदम दौ उतारा रहचा। इदिग नम्है उतारा मनो कालो A, खेस बग्गे नेदगा गे नन्नर। कुँड़ुख़र खाली गही पूजा खेस बग्गे नेदगा गे नन्नर संगी बगर, जे निम्है होरमा संगी बगर गही दौ उतारा रहचा। अन्नेम मुन्द एरदत, पुना कनिया नैहर ससुरार ती पुना गुंडा मंडा होओ ओन्द्रओ बीरी जोक असमा गुंडा का मया गुट्ठिन अतखा नू टिपआर की सियाँ भुइयाँ कट्टो बीरी टिड़ई अदिन एन्देर बानर। तो टिड़ई अदिन एन्देर बानर। बिरही बानर, बिहरी बानर, बिरखी बानर कि किच्ची बानर। तो सुषमा कुमारी गही B उतारा बरआ हेलरकी रई, हुरमी ती ओरे नू। और क्रेजी बॉय बिरखी बआ हेलरकदस। और सितोस उराँव A नना हेलरकदस और नीलम D नना हेलरकी रई और उषा A नना हेलरकी रई। तो इदिग नम्है 1041 गही दौ उतारा मनो कालो संगी बगर C मनो कालो, अदिन बिरखी बानर, है मला, अदिन एन्देर बानर, बिरखी बानर। और सबिता तिग्गा गही A उतारा बरआ लगी, तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो C, बिरखी बानर। अन्नेम मुन्द एरा, बेंजा नू कुक्कोस तल्ले कनिया गे किचरी चिअनर अदिन एन्देर बानर। चमन मिंज, चमन मिंज, I am from Odisha, Rourkela. अकय दौ लग्गिया, नीकिम उड़ीसा ती भी नम्है क्लास बचआ हेलरकर रअनर। दव कत्था रई, बेंजा नू कुक्कोस तरले कनिया गे किचरी चिअनर अदिन एन्देर बानर। ऑप्शन रई, मैसारी, पैसारी, किचरी डोंडो और खड़ी। एन्देर बानर संगी बगर, कमेंट ना। तो इसन क्रेजी बॉयज गही मैसारी, सबीना गही ए उतारा बरआ लगी मैसारी, सुषमा गही ए उतारा बरआ लगी और उषा गही ए उतारा बरआ लगी और सैतोस उराँव सी और देव नागपुरी मैसारी और नीलम कच्छप ए उतारा नना हेलरकी रई। तो बेंजा नू कुक्कोस तरले कनिया गे किचरी चिअनर अदिन एन्देर बानर। तो कलावती गही ए उतारा बरआ लगी और नीरा तिर्की गही ए उतारा बरआ हेलरकी रई। तो अकय दव लग्गिया, निम्है होरमा संगी बगर गही दव उतारा रई। सबिता तिग्गा गही ए उतारा रई, तो होरमर गही ए उतारा अकय दव लग्गिया है मला। बेंजा नू कुक्कोस तरले कनिया गे किचरी चिअनर अदिन एन्देर बानर, तो अदिन बानर मैसारी। अन्नेम मुन्द एरदत गुचा, पुना कुन्दुरका खतरका बीरी आ एड़पा ता आलर नैगस गे पुना कुन्दुरका गही नामे ती चिअम खद्द चरबआ गे चिअनर अदिन एन्देर बानर। मेन्ता एक बार फिर मेना होआ संगी बगर, पुना कुन्दुरका खतरका बीरी आ एड़पा ता आलर नैगस गे पुना कुन्दुरकर गही नामे ती चिअम यानी चेंगना खद्द चरबआ गे चिअनर अदिन एन्देर बानर। ऑप्शन रई इसन एरा, पैसरी, मैसरी, बिरही, बिहरी। तो एन्देर बानर संगी बगर, इदिग उतारा कमेंट ना। तो इदिग उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना संगी बगर। क्रेजी बॉयज गही हुरमी ती ओरेन उतारा बरआ हेलरकी रई पैसरी, उषा उराँव ए नना हेलरकी रई और सुषमा कुमारी सी नना हेलरकी रई। अदिन एन्देर बानर संगी बगर कमेंट ना। और सबिता, तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, इदिग नम्है दव उतारा मनो कालो ए, पैसारी बानर है मला, जे निम्है होरमा संगी बगर गही दव उतारा मंजा। अन्नेम मुन्द एरदत, गमी उल्ला कुंडी काना ती मुन्द केच्चका आलस या आली गही नामे ती चाली नू मड़बानर अदिन एन्देर बानर। गमी उल्ला कुंडी काना ती मुन्द केच्चका आलस या आली गही नामे ती चाली नू मड़बानर अदिन एन्देर बानर। मड़बा अजना, चिगड़ी, चिड़गी, नेग जोग। तो एन्देर बानर इदिग उतारा ना संगी बगर। तो क्रेजी बॉयज गही हुरमिन ओरेन उतारा बरआ हेलरकी रई चिगड़ी। अन्नेम कमेंट ना संगी बगर और इदिग दव उतारा एन्देर मनो कालो। और उषा उराँव गही बी उतारा बरआ हेलरकी रई चिगड़ी। और कमेंट ना संगी बगर। तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो, सबिता तिग्गा गही बी उतारा बरआ हेलरकी रई चिगड़ी, और नीलम कच्छप ए, और रंजीत उराँव बी उतारा नना हेलरकदस, और कलावती कुमारी सी उतारा नना हेलरकी रई। तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, और सैतोस उराँव बी उतारा नना हेलरकदस। तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो बी, चिगड़ी, जे निम्है होरमा संगी बगर गही दव उतारा मंजा, अकय दव लग्गिया। अन्नेम मुन्द एरदत एरा, सेंदरा काना ती मुन्द एन्देर गही पूजा नन्नर। सेंदरा काना ती मुन्द एन्देर गही पूजा नन्नर। ऑप्शन रई चाला, चंडीन, जोग चंडीन और मड़ई। तो सेंदरा काना ती मुन्द एन्देर गही पूजा नन्नर संगी बगर कमेंट ना। चाला गही पूजा नन्नर, चंडी गही या जोग चंडीन और मड़ई। तो उतारा बरआ हेलरकी रई एरा लगदन इसन, उषा उराँव गही सी, नीलम कच्छप सी नना हेलरकी रई, और क्रेजी बॉय जोग चंडी बआ हेलरकदस, और सबीना उराँव सी उतारा नना हेलरकी रई, और रंजीत उराँव सी उतारा नना हेलरकदस, और सबिता तिग्गा सी उतारा नना हेलरकी रई, और सोनिया कुमारी सी उतारा नना हेलरकी रई, प्रदीप उराँव जय हिंद सर बआ हेलरकदस, जय हिंद, जोहार। और डियो नागपुरी चंडी बआ हेलरकदस। तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, सेंदरा काना ती मुन्द एन्देर गही पूजा नन्नर। तो सेंदरा काना ती मुन्द पहिले एन्देर गही पूजा नन्नर, तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो जोग चंडी गही पूजा नन्नर, है मला। सेंदरा काना ती मुन्द एन्देर गही पूजा नन्नर, तो जोग चंडी गही पूजा नन्नर। अन्नेम मुन्द एरदत नाम गुचा। नीरा तिर्की C उतारा नना हेरकी रई, C दव उतारा रहचा। सेंदरा काना ती मुन्द जोक चंडीन चोदरनर अदिन इकला ओक्तानर। है मला, सेंदरा काना ती मुन्द जोक चंडीन चोदरनर अदिन इकला ओक्तानर। ऑप्शन रई बासी उल्ला, मुक्खी उल्ला और सुक उल्ला और सनिचर उल्ला। तो इदी ही दव उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर। तो मालती कुजूर C और क्रेजी बॉय मुक्खी उल्ला बअर कादस और सुषमा A और उषा B नना हेरकी रई, नीलम A नना हेरकी रई और प्रदीप A और सोनिया कुमारी A उतारा नना हेरकी रई। तो ऑप्शन रई एरा बासी उल्ला, मुक्खी उल्ला, सुक उल्ला, सनिचर उल्ला। तो इदिग नम्है और सैतोस उराँवस गही A उतारा बरआ लगी। तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर और सबिता तिग्गा गही A उतारा बरआ हेरकी रई। तो इदिग दव उतारा मनो कालो B, मुक्खी उल्ला, है मला, अदिन एन्दर बअनर, मुक्खी उल्ला बअनर। अन्ने मुन्द एरदत, सेंदरा काना ती मुन्द अखड़ा नू पाय चोरगताअनर एन्देर नन्नर, पाय चोरगताअनर दरा एन्देर नन्नर। सेंदरा काना ती मुन्द अखड़ा नू पाय चोरगताअनर दरा एन्देर नन्नर। ऑप्शन रई, सेंदरा गे कोटवार चाजनर, नायक चाजनर, पूजा चाजनर, पुजार चाजनर और भंडारी चाजनर। तो इदिग दव उतारा एन्दरा मनो कालो, उतारा नना संगी बगर, सेंदरा काना ती मुन्द अखड़ा नू तो उतारा बरआ हेरकी रई इसन एरा हेरकदन नीलम A और क्रेजी बॉय सेंदरा गे कोटवार चाजनर बअर कादस, रंजित A उतारा, सैतोस A उतारा और सबिता तिग्गा गही A उतारा बरआ हेरकी रई। तो इदिग नम्है दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। तो इदिग नम्है दव उतारा बरओ कालो A, जे निम्है होरमा संगी बगर गही दव उतारा बरचा, है मला, सेंदरा गे कोटवार चाजनर। उषा गही A उतारा बरचकी रई और DO Nagpuri ईस गही भी A उतारा बरआ हेरकी रई और नीरा तिर्की गही A। तो नीम उतारा चाँड़े चाँड़े ननके संगी बगर, है मला, उतारा एन्दर नना रई, चाँड़े चाँड़े नन्ना रई। अन्ने मुन्द एरदत, पद्दा ता देवी देवतन पूजा नना गे एड़पा एड़पा नू डिबा अरा खेस उज्जनर अदिन एन्देर बअनर। पद्दा ता देवी देवता पूजा नना गे एड़पा एड़पा नू डिबा अरा खेस उज्जनर अदिन एन्देर बअनर। तो बिहरी बअनर, बिरही बअनर, नेना बअनर और जामा नन्ना बअनर। तो इदी ही दव उतारा एन्दरा मनो कालो, अदिन कमेंट नना। क्रेजी बॉय बिहरी बअर कादस और वीरेंद्र भगत A उतारा नना हेरकदस और सबीना, नीलम A और प्रदीप B और उषा A। तो क्रेजी बॉयस ओन ओरे तिम उतारा नना हेरकदस और हुरमी उतारा दव बरआ हेरकी रई आसे गही। पद्दा ता देवी देवतन पूजा नना गे एड़पा एड़पा नू ढिबा अरा खेस उज्जनर अदिन एन्देर बअनर। तो इदी ही दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, तो इदी ही नम्है दव उतारा मनो कालो A, Bihri बअनर, है मला। एड़पा एड़पा नू उज्जनर अदिन एन्देर बअनर, बिहरी बअनर। तो DO Nagpuri A और सबिता तिग्गा गही भी A उतारा बरआ हेरकी रई। तो इदिग नम्है दव उतारा A मनो कालो, है मला। तो उज्जनर अदिन तो बिहरी बअनर। नीम मेन्ता तेंगा चिआ संगी बगर, बिरही एन्दरन बअनर। इदिन तिखड़ा की नीम एकासे तेंगोर। बिरही एन्दरन बअनर, कमेंट नना तो नीम। उतारा A दिम मनो कालो, लेकिन बिरही एन्दरन बअनर कमेंट नना संगी बगर। नीम भी कमेंट नना चिआ। तो प्रदीप उराँवस बअर कादस कि यह दोनों का अंतर बताइए सर, इदी दोनों का अंतर। तो अदिन में अक्कुन एका संगी बगर दिम अख़दर ले तेंगा, बिरही एन्दरन बअनर, होले अंतर समझ नू चिल बरओ, होरमर बुझुरओ कालो। और फिर एन मकले अंतर गा तेंगोन दिम। तो एन्दराम भी तेंगा प्रकार चाहे किसिम, निमा गे एन्दरा सेब्बा लगी अदिन तेंगा, है मला। A ही मतलब चंदा और B ही मतलब एकासे निमा गे बुझारे अन्नेम तेंगा, कोई दिक्कत मल्ला। और सुषमा कुमारी एन्देर लगी नहीं पता बआ हेरकी रई, और B की मतलब एन्दरा मनी कमेंट ना। और नीकिम भी संगी बगर कमेंट ना। और उषा उराँव बआ लगी 12 किसिम गही बीज रई। तो उषा उराँव भी बअना दव रई, है मला। तो इया एन्देर मनी, बिरही नू मनी 12 किसिम गही आलो ओन्ना मोख़ना मनी, है मला। इया 12 किसिम गही आलो ओन्ना मोख़ना मनी, इया 12 किसिम गही आलो एन्दराम भी नीम बआ ओंगदर, है मला। तो रंजीत मल्ला और A चंदा बका और 12 बिरही। प्रदीप उराँवस गही भी दव उतारा रई। तो इदिन नीम एन्नेम दव कुना अकला कि बिहरी, यानी इया एन्दरा मनी काली सहयोग नन्ना मनी काली, है मला। चंदा बिहरी नन्नर एन्दराम भी नम्है जतरा सेंदरा नू चंदा बिहरी नन्नर और सहयोग नन्नर अदिन बअनर बिहरी। और बिरही इया 12 किसिम गही आलो, यानी 12 किसिम गही चीज जे एन्दराम भी रहत रई आद ओन्ना मोख़ना मनी, इदिन बिरही बअनर, है मला। इया 12 किसिम गही आलो, 12 किसिम गही सामान रहत रई, जैसे मकई, खेस और एन्दराम एन्दराम रहत रई, है मला। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत, नैगस चाला टोंका नू पंडरू खेर नेखा नामे ती एड़बदस। नैगस चाला टोंका नू पंडरू खेर नेखा नामे ती एड़बदस। ऑप्शन रई नाद गे, पुरखर गे, धर्मेस गे, पद्दा गे। तो सुषमा कुमारी B उतारा बरआ लगी और उषा गही C बरआ लगी। और नीलम कच्छप C, Sabita, सैतोष उराँव C, Pradeep उराँवस गही C उतारा बरआ हेरकी रई। और सबीना गही C बरआ लगी, प्रदीपस गही भी C रई, रंजितस गही C रई, सबिता गही C रई और नीरा गही C रई। तो नैगस चाला टोंका नू पंडरू खेर नेखा नामे ती एड़बदस, तो इदी गही दव उतारा मनो कालो संगी बगर, C मनो कालो दव उतारा। चाला टोंका नू नेखा नामे करे पंडरू खेर एड़बदस, तो धर्मेस गही नामे करे एड़बदस। है मला, अन्नेम नाम मुन्द एरा अक्कुन, नैगस चाला टोंका नू रंगुआ खेर नेखा नामे ती एड़बदस। धर्मेस गे बाचकदस क्रेजी बॉय, दव उतारा रई। नैगस चाला टोंका नू रंगुआ खेर नेखा नामे ती एड़बदस। ऑप्शन रई चंडी गे, पद्दा ता देवी देवता गे, महदनिया गे और चाला गे। तो इदी गही दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट ना। नैगस चाला टोंका नू रंगुआ खेर, यानी रंगरका खेर, है मला, नेखा नामे ती एड़बदस। तो उतारा बरआ हेरकी रई सुषमा कुमारी गही उर्मी तो ओरे नू B, B, B उतारा बरआ लगी। रंजितस गही B, Usha गही B और सैतोष गही B और पद्दा ता देवी देवता गे बालस क्रेजी बॉय और सबिता तिग्गा गही बरआ लगी B। तो होरमर गही दव उतारा बरआ लगी संगी बगर, इदी गही नम्है दव उतारा मनो कालो B, जो होरमा संगी बगर गही एकदम जामे संगी बगर गही दव उतारा बरचा, अकय दव लग्गिया। वीरेंद्र भगतस भी B उतारा बरआ लगी। तो इदी गही नम्है B उतारा मनो कालो, तो गुचा अन्नेम नाम मुन्द मेन्ता एरदत। और नीरा तिर्की B बआ हेरकी रई और कलावती भी B बआ हेरकी रई। तो इदी गही नम्है B दव उतारा रहचा, अन्नेम मुन्द एरदत गुचा। नैगस चाला टोंका नू मोखारो खेर नेखा नामे ती एड़बदस। मोखारो यानी करिया, करिया खेर नेखा नामे ती एड़बदस। ऑप्शन रई दरहा, देसावली, पुरखर, धर्मेस। तो इदी गही दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट ना। मोखारो खेर नेखा नामे ती एड़बदस। नैगस चाला टोंका नू मोखारो खेर नेखा नामे ती एड़बदस। क्रेजी बॉयस गही उर्मी तो ओरे नू उतारा बरआ लगी पुरखर गही, और प्रदीपस गही B बरआ लगी, रंजितस गही B और सुषमा गही C बरआ लगी, सबिता गही C और उषा गही B बरआ लगी उतारा। और सबीना गही C बरआ लगी और कलावती गही C उतारा बरआ हेरकी रई और नीलम कच्छप गही C बरआ लगी और प्रदीपस गही देसावली, सैतोष गही A और नीरा तिर्की गही C बरआ लगी। तो नैगस चाला टोंका नू मोखारो खेर नेखा नामे ती एड़बदस, तो इदी गही दव उतारा बरओ कालो संगी बगर C पुरखर गही नामे ती, है मला, C पुरखर गही नामे ती, जे निम्है होरमा कुँड़ुख़र गही जामे दव उतारा मंजा, है मला। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत, वीरेंद्र भगत C बआ हेरकदस, C दिम इदी गही दव उतारा मनो। अन्नेम मुन्द एरदत, कुँड़ुख़र बेंजा चंदो बानर, कुँड़ुख़र बेंजा चंदो बानर, एन्दरन बानर, अगहन चंदोन, भादो चंदोन, चैत चंदो और माघे चंदोन। तो एकदा चंदोन बानर। तो कुँड़ुख़र बेंजा चंदो बानर, एदन बानर, अगहन चंदोन, भादो चंदोन, कि चैत चंदोन, कि माघे चंदोन। तो उतारा बरआ हेलरकी रई, सुषमा गे हुरमी तोरे नू C बरआ लगी और क्रेजी बॉयज गे हुरमी तोरे नू अगहन चंदो बरआ लगी और सबिता तिग्गा A नना हेलरकी रई और प्रदीप 1052 गही A बआ हेलरकदस और रंजीत C और नीरा तिर्की A नना लगी, नीलम कच्छप A नना हेलरकी रई। तो कुँड़ुख़ बेंजा चंदो, कुँड़ुख़र बेंजा चंदो बानर। तो एकदा महीनन बानर, चंदो यानी महीना एकदा महीनन बानर, उषा उराँव गही A बरआ हेलरकी रई। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, और वीरेंद्र भगतस गही भी A बरआ लगी, उषा गही भी A रई, और कलावती गही भी A रई। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो A, मतलब अगहन चंदोन बानर, कुँड़ुख़र बेंजा चंदो बानर, एकदन बानर, तो अगहन चंदोन। अन्ने मुन्द एरदत, कुँड़ुख़र एका चंदो नू बेंजा मल नन्नर। आ इसन एरा, कुँड़ुख़र एका चंदो नू बेंजा मल नन्नर। तो अगहन चंदो नू, खद्दी चंदो नू, चैत चंदो नू और जेठ चंदो नू। तो इदी दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। कुँड़ुख़र एका चंदो नू बेंजा मल नन्नर। तो एका चंदो नू मल नन्नर, उतारा बरआ नीलम कच्छप गही C और क्रेजी बॉय खद्दी बआ हेलरकदस और अकय खुश रअदस बुझारआ हेलरकदन और प्रदीपस गही B बरआ लगी, उषा गही C, Ranjit C, Kalavati गही D बरआ लगी और सबीना गही B बरआ हेलरकी रई और सबिता तिग्गा गही C बरआ हेलरकी रई। तो कुँड़ुख़र एका चंदो नू बेंजा मल नन्नर और प्रदीप उराँवस गही खद्दी चंदो बरआ हेलरकी रई। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो B, खद्दी चंदो दौ उतारा मनो कालो। नीरा तिर्की गही भी B उतारा रई, B दौ उतारा रई। कुँड़ुख़र एका चंदो नू बेंजा मल नन्नर तो खद्दी चंदो नू। और कुँड़ुख़र एका चंदो नू बेंजा चंदो बानर तो अगहन मनो कालो। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो B, खद्दी चंदो। अन्ने मुन्द एरदत गुचा नाम। कुँड़ुख़र एन्दरन फुलखोसी बानर। कुँड़ुख़र एन्दरन फुलखोसी बानर। ऑप्शन रई, पूँप खेरना, पद्दा कुद्दना, पद्दा खोजना, तहड़ी कमना। तो कुँड़ुख़र एन्दरन फुलखोसी बानर। ऑप्शन रई, पूँप खेरना, पद्दा कुद्दना, पद्दा खोजना और तहड़ी कमना। तो क्रेजी बॉयज गही हुरमी तो ओरेन उतारा बरआ हेलरकी रई, पूँप खोरना। और सुषमा गही B बरआ लगी, और उषा गही A बरआ लगी, और वीरेंद्र भगतस गही A बरआ हेलरकी रई। कलावती कुमारी A बरआ हेलरकी रई, और 1054 A उतारा बरआ लगी रंजितस गही, और नीलम, प्रदीपस 1054 A, रंजितस गही। तो कुँड़ुख़र एन्दरन फुलखोसी बानर, तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, सबीना उराँव गही बरआ लगी, नीलम कच्छप गही B, Sabina गही B बरआ हेलरकी रई। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो A है मला, पूँप खेरना, पूँप खोरनन बानर है मला, सबिता तिग्गा गही A उतारा रई, तो A इदी गही दौ उतारा मनो कालो। अन्ने मुन्द एरदत गुचा, कुँड़ुख़र रंग इकला बेचनर, फग्गु नू, खद्दी नू, करम नू, सेंदरा नू। तो कुँड़ुख़र रंग इकला बेचनर, कमेंट नना संगी बगर। कुँड़ुख़र रंग इकला बेचनर, फग्गु नू, खद्दी नू, तो रंजितस गही B बरआ लगी, क्रेजी बॉय खद्दी नू बेचनर, वीरेंद्र भगत B, B, B और कलावती गही A बरआ लगी और सुषमा गही B। तो नम्है कुँड़ुख़र रंग इकला बेचनर, तो नीलम कच्छप गही B बरआ लगी और सबिता तिग्गा गही A बरआ हेलरकी रई। तो कुँड़ुख़त इकला रंग बेचदत, तो नाम कुँड़ुख़त रंग बेचदत। खद्दी नू नाम कुँड़ुख़त रंग बेचदत, है मला। इदिग दौ उतारा एन्दरा मनो कालो, इदिग दौ उतारा मनो कालो B, खद्दी नू। नीरा तिर्की गही A बरआ लगी। इदिग नम्है दौ उतारा मनो कालो B, खद्दी नू बेचदत, है मला। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत, कुँड़ुख़र ख़द्दी उल्ला अखड़ा गही खेसो खज्ज ती रंग बेचनर अदिन एन्देर बअनर? कुँड़ुख़र ख़द्दी उल्ला अखड़ा गही खेसो खज्ज ती रंग बेचनर अदिन एन्देर बअनर? ऑप्शन रई पंजड़ी, अतड़ी, पोट्टा, ओट्टा। एन्देर बअनर? कमेंट नना संगी बगर। कुँड़ुख़र ख़द्दी उल्ला अखड़ा गही खेसो खज्ज ती रंग बेचनर अदिन एन्देर बअनर? उषा उराँव गही A उतारा बरआ हेलरकी रई, पंजड़ी, अतड़ी, पोट्टा, ओट्टा। तो क्रेजी बॉयज गही पंजड़ी बअनर। और सबिता गही A उतारा बरआ लगी, और प्रदीप उराँव A उतारा बरआ हेलरकी रई। क्रेजी बॉयज एंगा घोखआ हेलरकदन अकय खुश रअदस, और उतारा भी एकदम हुरमी गही एकदम मेन्ता गही एकदम दव दव उतारा नना हेलरकदस। एंगा बुझारआ हेलरकी रई आस गही हुरमी मेन्ता एकदम इजी लग्गा हेलरकी रई, काहे कि ओन ओरे ती एकदम हुरमी गही उतारा दव चिच्चका रअदस, है मला। तो कुँड़ुख़र ख़द्दी उल्ला अखड़ा गही खेसो खज्ज ती रंग बेचनर अदिन एन्देर बअनर? तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, A मनो कालो, है मला, एन्देर बअनर? पंजड़ी बअनर। इदी गही नम्है दव उतारा मनो कालो, A मनो कालो, पंजड़ी बअनर, है मला। अन्नेम गुचा मुन्द एरदत नाम। ख़द्दी नू पुना जबन ख़द्दीसिन पाही मेखनर अदिन एन्देर बअनर? ख़द्दी नू पुना जबन ख़द्दीसिन पाही मेखनर अदिन एन्देर बअनर? ऑप्शन रई पाही एरना, ख़द्दी मन्ना, पुना मन्ना, पाही मेखना। नीलम कच्छप नहीं पता, बिरेन्द्र भगत A, Pradeep A बरआ लगी, नीरा गही और कलावती गही A और बिरेन्द्र भगत B नना हेलरकदस। ख़द्दी नू पुना जबन ख़द्दीसिन पाही मेखनर अदिन एन्देर बअनर? तो बिरेन्द्र भगत B, Ranjit B और प्रदीप उराँव B बरआ हेलरकदस और क्रेजी बॉय ख़द्दी मन्ना बरआ हेलरकदस। ख़द्दी नू पुना जबन ख़द्दीसिन मेखनर अदिन एन्देर बअनर? ऑप्शन रई पाही एरना, ख़द्दी मन्ना, पुना मन्ना और पाही मेखना। तो इदी गही नम्है दव उतारा एन्देर मनो कालो संगी बगर? तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो B, जे निम्है होरमा संगी बगर गही एकदम दव उतारा रई, है मला। होरमा संगी बगर गही इदी गही उतारा रई, ख़द्दी मन्ना। उषा C बरआ हेलरकी रई, इदी गही B उतारा मनो कालो, नीरा A बरआ हेलरकी रई, और ख़द्दी मन्ना प्रदीप उराँव बचकदस, दव उतारा रई। अन्नेम एरा ख़ेख़ेल बेंजा नू नेखय नेखय, सबिता तिग्गा B बआ लगी, दव उतारा रई। ख़ेख़ेल बेंजा नू नेखय नेखय मझी बेंजा मनी? ख़ेख़ेल बेंजा नू नेखय नेखय मझी बेंजा मनी? ऑप्शन रई ख़ेख़ेल चंदो, चंदो बीड़ी और ख़ेख़ेल बीड़ी और ख़ेख़ेल मेरखा। तो इदी गही उतारा नना संगी बगर, सबिता गही B बरआ लगी, बिरेन्द्रस गही C और सुषमा गही C और सबिना गही C और उषा गही C बरआ लगी, ख़ेख़ेल अरा बीड़ी बरआ हेलरकदस, C उतारा नना हेलरकदस क्रेजी बॉयज। ख़ेख़ेल बेंजा नू नेखय नेखय मझी बेंजा मनी? तो सबिता तिग्गा C उतारा नना हेलरकी रई, और प्रदीप उराँवस बरआ हेलरकदस ख़ेख़ेल अरा बीड़ी। तो इदी गही दव उतारा एन्देर मनो कालो संगी बगर, कलावती कुमारी बरआ हेलरकी रई, C बरआ हेलरकी रई। तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो, ख़ेख़ेल बेंजा नू नेखय नेखय मझी बेंजा मनी, रंजीत उराँवस गही बरआ लगी, C उतारा बरआ लगी। तो इदी गही दव उतारा नम्है मनो कालो संगी बगर, C है मला, ख़ेख़ेल अरा बीड़ी गही बेंजा मनी। तो निम्है होरमा संगी बगर गही एकदम दव उतारा रई, है मला, जमे संगी बगर गही होरमर गही दव उतारा रई। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत। ख़ेख़ेल बेंजा गही बासी उल्लन बअनर? ख़ेख़ेल बेंजा गही बासी उल्लन बअनर। ऑप्शन रई बासी उलबा, पूँप खेरना, उबुसना, झरा ओन्ना। तो इदी गही दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर? ख़ेख़ेल बेंजा गही बासी उल्लन बअनर। ऑप्शन रई बासी उलबा, पूँप खेरना और उबुसना, झरा ओन्ना। बिरेन्द्रस गही B बरचकी रई, उषा गही B, Sabina गही B और सुषमा कुमारी B बरचकी रई और पूँप खेरना बअर कदस क्रेजी बॉय। और रंजितस गही B बरआ लगी रई और प्रदीपस गही B बरआ लगी और सबिता गही B बरआ लगी, नीरा तिर्की गही B बरआ लगी रई। तो ख़ेख़ेल बेंजा गही बासी उल्लन बअनर। प्रदीप उराँवस गही पूँप खेरना बअर कदस। तो इदी गही नम्है कलावती गही B उतारा बरआ लगी। तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, इदी नम्है दौ उतारा मनो कालो B, पूँप खेरना। जे निम्है होरमा संगी बगर गही, जामे संगी बगर गही दौ उतारा रई, अकय दौ लग्गिया। अन्नेम नाम गुचा मुन्द एरदत, कुँड़ुख़र पूजा नू झरा तिड़नर अदिन एन्देर बअनर। कुँड़ुख़र पूजा नू झरा तिड़नर अदिन एन्देर बअनर। ऑप्शन रई तपवन, सित्ती, तुन्दना, चीना। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कुँड़ुख़र पूजा नू झरा तिड़नर अदिन एन्देर बअनर। तो बिरेन्द्रस गही A बरआ लगी, सुषमा गही A, Usha गही A, और बसंती कुमारी A उतारा नना हेलरकी रई, और सबीना A, Pradeep तपवन बअर केरस, कलावती A, Sabita A नना हेलरकी रई और रंजीत A। तो कुँड़ुख़र पूजा नू झरा तिड़नर अदिन एन्देर बअनर। तो इदी ही दौ उतारा रई, एन्दरा मनो कालो, नीरा गही A बरआ लगी और क्रेजी बॉयज गही तपवन। तो कुँड़ुख़र पूजा नू झरा तिड़नर अदिन एन्देर बअनर। तो इदी ही नम्है दौ उतारा मनो कालो A, तपवन बअनर, है मला। निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा बरचा, अकय दौ लग्गिया। अन्नेम नाम मुन्द एरदत गुचा, धुमकुड़ियन कुँड़ुख़ नू एन्देर बअनर। धुमकुड़ियन कुँड़ुख़ नू एन्देर बअनर। ऑप्शन रई पाड़ना एड़पा, नलना एड़पा, लुरकुड़िया और ऊसना। तो धुमकुड़ियन कुँड़ुख़ नू एन्देर बअनर। बिरेन्द्र भगतस गही C उतारा बरआ लगी हुरमी तोरे नू। और बिरेन्द्र भगतस C रई। तो धुमकुड़ियन कुँड़ुख़ नू एन्देर बअनर, पाड़ना एड़पा, नलना एड़पा, लुरकुड़िया और उबसना। सबीना गही C रई और उषा गही C रई और क्रेजी बॉय लुरकुड़िया बअनर और कलावती C और प्रदीप उराँव A उतारा नना हेलरकदस। है मला, तो धुमकुड़ियन कुँड़ुख़ नू एन्देर बअनर। तो इदी गही एन घोखदन कि निमा गे होरमर गही निम्है दौ उतारा बअना चाही, है मला। सुषमा गही C रई, बसंती कुमारी गही C रई और कविता तिग्गा गही रई C। तो धुमकुड़ियन कुँड़ुख़ नू एन्देर बअनर, तो इदी नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, नीरा तिर्की गही C रई, तो इदी नम्है दौ उतारा मनो कालो A, है मला। अरे, A बअर हेलरकदन, C मनो कालो, एंग्है करे गलती मना हेलरी। इदी नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, C मनो कालो, लुरकुड़िया। धुमकुड़ियन कुँड़ुख़ नू एन्देर बअनर, तो लुरकुड़िया बअनर। अन्नेम नाम मुन्द एरदत एरा, युवागिरी एन्दरन बअनर, युवागिरी एन्दरन बअनर। ऑप्शन एरा संगी बगर, जोंक एड़पा, पेल्लो एड़पा, नायग एड़पा और कोटवार एड़पा। तो युवागिरी एन्दरन बअनर संगी बगर, जोंक एड़पन, पेल्लो एड़पन, नायग एड़पन और कोटवार एड़पन। तो उषा गही A उतारा बरआ लगी, बिरेन्द्रस गही A, Sabita गही A और सबीना गही A और क्रेजी बॉय जोंक एड़पा नना हेलरकदस और नीरा तिर्की A और बसंती कुमारी A उतारा नना हेलरकी रई। युवागिरी एन्दरन बअनर, प्रदीप उराँव जोंक एड़पा बअर हेलरकदस और रंजीत उराँवस A उतारा नना हेलरकदस। कलावती A उतारा नना हेलरकी रई। तो युवागिरी एन्दरन बअनर संगी बगर, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो A, जोंक एड़पन बअनर, है मला। युवागिरी एन्दरन बअनर, जोंक एड़पन बअनर। अन्नेम मुन्द एरदत, कुँड़ुख़ कोड़ा गही लोकसभा तली, कुँड़ुख़ कोड़ा गही लोकसभा एन्दरा तली। इबड़ा एड़ो मेन्ता रई से इबड़ा ता चाड़ रई संगी बगर, इबड़ा मेन्ता नू मेनी चिआ, है मला। एन्ने मेन्ता अमके बुझुरा, इबड़ा नम्है बिड़ना नू मेंजका रई। कुँड़ुख़ कोड़ा गही लोकसभा तली, जतरा, बिसु सेंदरा, करम, अखड़ा। तो उषा गही B बरआ लगी और सुषमा कुमारी गही B बरआ लगी, बिरेन्द्र भगत B, Kalavati B नना हेलरकी रई और बिसु सेंदरा बअर हेलरकदस क्रेजी बॉय और सबीना गही B बरआ लगी, प्रदीपस बिसु सेंदरा और सबिता गही B, बसंती कुमारी B और रंजीत उराँवस गही B उतारा बरआ हेलरकी रई। तो कुँड़ुख़ ख़ोंड़हा गही लोकसभा तली, एकदा हकी संगी बगर, कुँड़ुख़ ख़ोंड़हा गही नम्है लोकसभा, ऑप्शन जतरा, बिसु सेंदरा, करम, अखड़ा। तो इबड़ा जे एड़ो मेन्ता रई संगी बगर, ईद भी युवागिरी वाला भी और ईद भी कुँड़ुख़ ख़ोंड़हा भी, ईद नम्है बिड़ना नू भी मेंजा चिचकी रई, है मला, कि कुँड़ुख़ ख़ोंड़हा गही लोकसभा एन्दरा तली, तो तब नीम उतारा ननके चिके B, Bisu सेंदरा दौ उतारा मनो कालो, है मला। ईद नम्है बिड़ना नू भी एक दो बार मेंजा चिचकी रई। अन्नेम मुन्द एरदत नाम, कुँड़ुख़ ख़ोंड़हा गही सर्वोच्च न्यायालय तली, ईद भी नम्है इम्पोर्टेंट रई संगी बगर, कुँड़ुख़ ख़ोंड़हा गही सर्वोच्च न्यायालय तली, ऑप्शन रई बिसु सेंदरा, अखड़ा, जतरा और करम। तो इदिक दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर। रंजिता सी B बरआ लगी, उषा गही A, Birendra भगत, फिर उसके बाद प्रदीपस गही, बिसु सेंद्रा और बिरेंद्र भगत A, Sushma गही A और बिसु सेंद्रा, केजी बॉय, पूरा 100% कॉन्फिडेंस रअदस कि बिसु सेंद्रा दिम मनो से, और सबीना गही A और बसंती गही A बरआ लगी, कलावती गही A और सबिता तिग्गा A उतारा नना लगी और नीरा गही B। तो कुँड़ुख़ ख़ोंड़हा गही सर्वोच्च न्यायालय तली। तो इदिक दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर और कमेंट ननी की। तो इदिक नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, कुँड़ुख़ ख़ोंड़हा गही सर्वोच्च न्यायालय तली, तो ईद बिसु सेंद्रा तली है मला। ईद नम्है बिड़ना गही नजरिया ती भी इम्पोर्टेंट रई। ईद नम्है बिड़ना नू भी मेंजकी रई संगी बगर। तो इदिन मेद्दो नू ओक्ताके ले होके। अन्ने मुन्द एरदत तरा, कुँड़ुख़र कोहाँ बेंजा एन्दरन बानर। ऑप्शन खद्दी, हरियारी, जतरा, पचवालर गही बेंजा। तो कुँड़ुख़र कोहाँ बेंजा एन्दरन बानर। कमेंट नना संगी बगर, खद्दिन, हरियारी, जतरा, पचवालर गही बेंजन। तो उतारा बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन। बिरेंद्र भगत D नना कादस, सुषमा D और सबीना D और उषा, उषा एन्दरा उतारा नना हेलरकी रई और प्रदीप उराँव D और पचवालर गही बेंजा बआ हेलरकदस क्रेजी बॉय, कलावती D, नीरा तिर्की D, वसंती गही D उतारा बरआ लगी और रंजितस गही D और प्रदीप पचवाल आलर गही बआ हेलरकदस और उषा D उतारा नना हेलरकी रई और सबिता तिग्गा गही D उतारा बरआ लगी। तो कुँड़ुख़र कोहाँ बेंजा एन्दरन बानर, तो इदिक नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिक नम्है दौ उतारा मनो कालो D। Shankar Oraon D उतारा नना हेलरकदस, तो D दौ उतारा है मला। कुँड़ुख़र कोहाँ बेंजा एन्दरन बानर, तो इदिक दौ उतारा मनो कालो नम्है D, पचवालर गही बेंजन बानर। अन्ने मुन्द एरदत, कुँड़ुख़र कोहाँ बेंजा उल्ला कुंडी नू इसुंग सिंदरी चिअनर आ अड्डन एन्देर बानर। कुँड़ुख़र कोहाँ बेंजा उल्ला कुंडी नू इसुंग सिंदरी चिअनर आ अड्डन एन्देर बानर। ऑप्शन रई मसड़ा, कुंडी, पुलखी पथल, पट्टा। तो 1066 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। ये उतारा बरआ लगी हुरमी ती ओरे नू C। कुँड़ुख़र कोहाँ बेंजा उल्ला कुंडी नू इसुंग सिंदरी चिअनर अदिन एन्देर बानर, उषा गही C उतारा बरआ लगी और प्रदीप उराँवस गही C बरआ लगी, क्रेजी बॉय पुलखी पथल बानर बआ हेलरकदस और रंजीत कुंडी बआ हेलरकदस और नीरा तिर्की C उतारा नना हेलरकी रई। तो कुँड़ुख़र कोहाँ बेंजा उल्ला कुंडी नू इसुंग सिंदरी चिअनर आ अड्डन एन्देर बानर, तो इदिक नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर C, पुलखी पथल बानर। एन्देर बानर? पुलखी पथल। कलावती गही C उतारा बरआ हेलरकी रई, तो C दौ उतारा रई, है मला। अन्ने नंबर, कुँड़ुख़र गरह एन्दरन बानर। कुँड़ुख़र गरह एन्दरन बानर। ऑप्शन रई पंचारिन, गौरारिन और महतोरिन, आलारिन। तो इदिक दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना, कुँड़ुख़र गरह एन्दरन बानर। तो क्रेजी बॉयस पंचारिन बआ हेलरकदस। अन्नेम नीलम कच्छप A उतारा नना लगी, उषा गही A, Birendra भगत A उतारा बरआ लगी, सुषमा गही A उतारा बरआ लगी और सबिता तिग्गा गही A उतारा बरआ लगी संगी बगर। और कमेंट नना। और प्रदीप उराँवस गही A उतारा बरआ लगी, रंजीत उराँवस गही A और नीरा तिर्की A, Kalavati कुमारी A उतारा नना लगी और सबीना गही A और बसंती कुमारी गही भी A उतारा बरआ लगी। तो कुँड़ुख़र गरह एन्दरन बानर संगी बगर, तो इदिक नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिक नम्है दौ उतारा मनो कालो A, पंचारिन बानर है मला। ईद भी नम्है मेन्ता गही नजरिया ती इम्पोर्टेंट रई संगी बगर, ईद भी नम्है बिड़ना नू मेनी ची है मला। नम्है बिड़ना नू मेनी ची कि कुँड़ुख़र गरह एन्दरन बानर। तो इदिक नम्है दौ उतारा मनो कालो A, पंचारिन गरह बानर है मला। अन्ने मुचा नाम मुन्द एरदत। अब नम्है 20 गो मेन्ता खाली बचरकी संगी बगर, और ई बीसो मेन्ता रई, जे एन्दरा रई पिंजका ती रई। तो पिंजका ती ई बीसो मेन्ता रई, पिंजका ती वाला वीडियो नीकी मल ईरकादर संगी बगर, होले एन्देर ननके पिंजका वाला वीडियो नू काला की एरके लेके एन वीडियो कमआ के डलचकन चिचकादन आके दा कुना प्लेलिस्ट नू। तो पिंजका कहे केरा नम्है 9th नू बचना मनी, 10th नू भी, 11th, 12th, पूरा BA तक पिंजका उइजी पिंजका बचना मनी। तो नीकिम पुना रअदर ले अबड़ा बिडुन काला की एरके लोके पिंजका और उइजी पिंजका के पत्त नू एन तिखड़ा की तिंकन चिचका रअदन है मला। तो इसन एरा उतारा ननके संगी बगर, बेरखा एका पिंजका तली तेंगा, बेरखा एका पिंजका तली तेंगा। कमेंट नना संगी बगर। ऑप्शन रई गोठ पिंजका, मनगुन पिंजका, दरब पिंजका, गरह पिंजका। तो उतारा बरआ हेलरी D, D, D era हेलरकदन। बसंती की भी D, नीलम की D, नीरा की D, Ranjit की D, Usha की D, होरमर की D बरआ लगी। बेरखा एका पिंजका तली तेंगा, तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर D, जे निम्है होरमा संगी बगर गही दौ उतारा रई है मला, गरह पिंजकन बअनर बेरखा। क्रेजी वॉइस गही उतारा बरआ लगी, गरह पिंजका दौ उतारा रई। अन्ने मुन्द एरदत एरा, अड्डो एका पिंजका हिकी तेंगा। ऑप्शन रई मनगुन पिंजका, दरब पिंजका, गरह पिंजका और गोठ पिंजका। तो अड्डो एका पिंजका हिकी? तो कलावती D बअर की रई और उषा C बअर की रई, वीरेंद्र C, सुषमा C और नीलम C नना हेलरकी रई और कच्छप C, Sabita C, नीरा C, Sabina C और क्रेजी बॉय गरह पिंजका और 32 की C बअर कादस प्रदीप उराँव और चंदा एक्का C और बसंती कुमारी की भी C बरआ हेलरकी रई। तो अड्डो एका पिंजका हिकी, तो अड्डो गही नम्है दौ उतारा इदिग मनो कालो संगी बगर C है मला, गरह पिंजका हिकी, गरह पिंजका यानी एन्देर मने केरा तो जातिवाचक संज्ञा हिकी है मला। अन्नेम नाम मुन्द एरदत, खाड़ एका पिंजका तली तेंगा, खाड़ एका पिंजका तली तेंगा। तो गोठ पिंजका, मनगुन पिंजका, गरह पिंजका और दरब पिंजका। तो सुषमा कुमारी गही हुरमी तो ओरेन बरआ लगी उतारा C, वीरेंद्रस गही भी C बरआ हेलरकी रई। और कच्छप उराँवस गही A बरआ हेलरकी रई, 33 C और नीरा C, Usha C और नीलम C और क्रेजी बॉय गरह पिंजका बअर कादस। और सबिता तिग्गा गही भी C बरआ हेलरकी रई। तो खाड़ एका पिंजका हिकी, तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, और चंदा एक्का गही भी C बरआ लगी। इदिग भी नम्है दौ उतारा मनो कालो, तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर C, गरह पिंजका। तो इबड़ा नू कंफ्यूजन मल्ला मन्ना संगी बगर, एरा एक बार तेंगा चाहर कादन, गोठ पिंजका, यानी समूहवाचक संज्ञा, अन्नेम मनगुन पिंजका, यानी भाववाचक संज्ञा, और गरह पिंजका, यानी मने केरा जातिवाचक संज्ञा, और दरब पिंजका, यानी द्रव्यवाचक संज्ञा, और ओन्टा मनी काली नामे पिंजका, यानी व्यक्तिवाचक संज्ञा, है मला। इबड़न कंफ्यूजन मल्ला मन्ना, इबड़ा हुरमी ती एन्देर मन्ना लगी, कत्थायन नू, यानी व्याकरण नू, 9th class ती दिम पिंजका, उइजी पिंजका, नन्ना, ई सब हुरमी बचना मनी जे, अद BA तक बचना मनी, तो इबड़न एकदम दौ कुना अख़ना कना रई, है मला। और इसन एरा गरह पिंजका और नामे पिंजका नू कंफ्यूजन मनी, है मला। तो इदिन एन्ने अक्के कालके कि अगर नामे पिंजका रओ होले ओन्टा एकदम खास जगह गही, अड्डा गही या आलर गही नामे एकदम बअर की बाचकी रओ होले अद नामे पिंजका है और मनो कालो। और अगर एन्ने बओचो अड्डो, तो ईद अड्डो एकदा गही नामे एकदम दौ कुना मल पता चलरआ लगी, तब ईद मनो कालो गरह पिंजका नू। तो अन्ने मुचा नाम मुन्द एरदत, इसन एरा अलखना एका पिंजका तली तेंगा, अलखना एका पिंजका तली तेंगा। ऑप्शन रई गोठ पिंजका, मनगुन पिंजका, गरह पिंजका और दरब पिंजका। तो अलखना एका पिंजका हिकी, तो 34 गही B उतारा बरआ हेलरकी रई, एरा हेलरकदन एन। सुषमा B नना हेलरकी रई, उषा B, और वीरेंद्र भगत B, प्रदीपस बअर कादस मनगुन पिंजका, कच्छप A, नीरा तिर्की B नना हेरकी रई, B। और बसंती कुमारी B नना हेरकी रई। अलखना एका पिंजका तली तेंगा। नीलम कच्छप B और चंदा एक्का मनगुन बआ हेरकी रई और क्रेजी बॉय मनगुन पिंजका बआ हेरकदस। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो B, मनगुन पिंजका, जे निम्है ढेर बग्गे संगी बगर गही दौ उतारा रई। अन्ने मुन्द एरदत, बेक एका पिंजका तली तेंगा, बेक एका पिंजका तली तेंगा संगी बगर। ऑप्शन रई गरह पिंजका, गोट पिंजका, दरब पिंजका और मनगुन पिंजका। तो बेक एका पिंजका तली तेंगा संगी बगर। सुषमा कुमारी गही 35 गही C और वीरेंद्र भगत 35 गही C बआलदस और नीलम कच्छप दरब पिंजका, उषा गही C बरआ लगी और प्रदीप उराँवस गही दरब पिंजका और सबीना गही C बरआ हेरकी रई और क्रेजी बॉयस गही दरब पिंजका बरआ लगी और नीरा तिर्की C। तो बेक एका पिंजका तली संगी बगर, तो इदिग नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो C, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही एकदम दौ उतारा रई, है मला, अकय दौ लग्गिया। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत, 36 नंबर रई, चोन्हा। चोन्हा गही हिंदी एन्दरा मनो काली प्रेम। चोन्हा नन्ना यानी प्रेम नन्ना, लाड़ दुलार नन्ना। एका पिंजका तली तेंगा। ऑप्शन रई नामे पिंजका, मनगुन पिंजका, गरह पिंजका और गोट पिंजका। तो नीरा तिर्की C उतारा नना हेरकी रई। और वीरेंद्र भगत 36 गही B, नीलम मनगुन बआ हेरकी रई, और उषा B उतारा नना हेरकी रई, और प्रदीप मनगुन पिंजका, नीरा B बआ लगी, और क्रेजी बॉय मनगुन पिंजका, और बसंती कुमारी B नना हेरकी रई, मनगुन पिंजका, और चंदा एक्का भी मनगुन पिंजका बआ हेरकी रई। तो चोन्हा यानी प्रेम एका पिंजका तली, तो इदिग दौ उतारा मनो कालो संगी बगर B, मनगुन पिंजका, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा रई, है मला। सबीना उराँव गही भी B उतारा बरआ हेरकी रई, तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो B। अन्नेम मुन्द एरदत नाम गुचा जुलूस, जुलूस एका पिंजका तली तेंगा। जुलूस एका पिंजका तली तेंगा। ऑप्शन गरह पिंजका, मनगुन पिंजका, गोट पिंजका और दरब पिंजका। तो उषा उराँव हुरमी तो ओरेन उतारा बरआ हेरकी रई C, और सुषमा गही C, वीरेंद्रस गही C, और नीलम गोट पिंजका, प्रदीप गोट पिंजका और सबीना C, और क्रेजी बॉय गोट पिंजका बआ हेरकदस। और बसंती कुमारी C नना हेरकी रई, नीरा तिर्की गोट पिंजका, चंदा एक्का गोट पिंजका बआ लगी। तो जुलूस एका पिंजका तली, तो जामे होरमा कुँड़ुख़र गही एन्देर मंजा केरा दौ उतारा रई, है मला, इदिग दौ उतारा रई गोट पिंजका, जुलूस एका पिंजका की गोट पिंजका। अख़ते रअदर की इया एन्देर मनी भीड़ भड़ाका मनी जुलूस नू, है मला। अन्नेम इसन एरा नम्है मेन्ता रई, चीनी एका पिंजका हिकी तेंगा। ऑप्शन रई, गोट पिंजका, नामे पिंजका, गरह पिंजका, दरब पिंजका। तो चीनी एका पिंजका हिकी तेंगा संगी बगर। 38 गही D उतारा बरआ हेरकी रई। सुषमा गही D उतारा रई, उषा गही D रई। अब वीरेंद्र भगत D और प्रदीप दरब पिंजका बआ हेरकदस और नीरा तिर्की D, crazy boy दरब और सबीना D बआ लगी और सबिता उराँव और सुनीता उराँव रई दरब पिंजका, नीलम कच्छप दरब, चंदा दरब और बसंती कुमारी इदिग भी दरब बअना रई। तो चीनी गही दौ उतारा, चीनी एका पिंजका की, तो जामे होरमा कुँड़ुख़र गही एकदम दौ उतारा मंजा केरा। एंगा लग्गा हेरकी रई पिंजका निम्है होरमर गही एकदम पूरा दौ कुना मंजा केरकी रई, है मला। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो D, दरब पिंजका। अन्नेम एरा इसन खंजपा झोपा एका पिंजका तली हिके तेंगा। खंजका झोपा एका पिंजका तली तेंगा। ऑप्शन रई, दरब पिंजका, गरह पिंजका, गोट पिंजका और नामे पिंजका। तो लव बेस्टी ईस गही C उतारा बरआ हेरकी रई, खंजपा झोपा एका पिंजका की, और सुषमा कुमारी गही B उतारा बरआ हेरकी रई, गोट पिंजका बरआ हेरकी रई और B उतारा बरआ हेरकी रई और गोट पिंजका बरआ हेरकी रई और सुनीता गही C और क्रेजी बॉय गोट पिंजका बआलदस। और C, Sushma कुमारी C बअर रई, नीरा तिर्की गोट पिंजका और चंदा एक्का गोट पिंजका बअर रई। तो खंजपा झोपा एका पिंजका हिकी, तो इदी गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C, गोट पिंजका, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा रई, है मला। खंजपा झोपा, यानी इसन झोटा बअर की, जैसे अंगूर की गुच्छा एकासे ईरकादर, अन्नेम झोटा बअर की, है मला। अन्नेम मुन्द एरदत, ओनका एका पिंजका तली तेंगा, ओनका एका पिंजका तली तेंगा। ऑप्शन रई, गरा पिंजका, मनगुन पिंजका, और इसन रई दरा पिंजका और गोट पिंजका। तो ओनका एका पिंजका हिकी, वीरेंद्र भगतस गही हुरमी ती ओरेन बरअर की रई B, Usha गही B, और नीलम कच्छप मनगुन बअर की रई, और सुषमा कुमारी 40 B बअर की रई, और प्रदीपस गही मनगुन पिंजका, और सबीना गही B बरअर की रई, क्रेजी बॉयज गही मनगुन पिंजका बरअर की रई। तो ओनका एका पिंजका तली और नीरा तिर्की गही B, चंदा एक्का गही मनगुन बरअर की रई। तो अकय दौ होरमर गही उतारा बरचा, है मला। ओनका एका पिंजका तली, तो ओनका नम्है तली नम्है मनगुन पिंजका, जे निम्है होरमा संगी बगर गही दौ उतारा बरचा, है मला। अन्नेम गुचा नम मुन्द एरदत और 10 गो मेन्ता रई संगी बगर, बग्गे मल्ला, लव स्टी C बअर कादस। तो अब नम्है 10 गो मेन्ता रई, इदी गही चाँड़े चाँड़े उतारा ननके संगी बगर। एड़ा भिड़ी एका पिंजका हिकी तेंगा। सुनीता बआलगी खीरी गुट्ठी भी नन्ता के सर। हाँ, निम्है एका खीरी चाहिए, अदिन भी नीम तेंगके, एन अबड़ा खीरिन भी ओन्दरना गे चिहुट ननोन। एड़ा भिड़ी एका पिंजका तली तेंगा संगी बगर, उतारा बरअर की रई। 41 C, 41 C उतारा बरआ लगी, उषा गही भी C बरअर की रई, वीरेंद्रस गही भी C बरआ लगी, और नीरा तिर्की भी गोट पिंजका बरअर की रई। अब बसंती कुमार गही भी C उतारा बरआ लगी। तो एड़ा भिड़ी नम्है एका पिंजका हिकी संगी बगर, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा रई, है मला। एड़ा भिड़ी, एड़ा भिड़ी ईरकादन होले ढेरे बग्गे रहत रई, है मला। तो इदी गही दौ उतारा मनो कालो नम्है गोट पिंजका। अन्नेम 42, दुधी एका पिंजका तली तेंगा। दुधी एका पिंजका तली तेंगा। ऑप्शन रई, गोट पिंजका, मनगुन पिंजका और दरा पिंजका और गरा पिंजका। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। C उतारा बरआ लगी एरालदन, C उतारा बरआ लगी। तो जामे होरमा कुँड़ुख़र गही इदी गही भी दौ उतारा रई, है मला। इदी गही भी होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा रई, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C, दरा पिंजका। बसंती कुमारी बआ लगी CGL ही सर। तो इबड़द गा हुरमित जामे, इबड़द तो एका बिड़ना के लिए, हुरमी बिड़ना के लिए इम्पोर्टेंट एम रई एरा हेलरकदन, हुरमी बिड़ना के लिए दौ रई। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C। एरदत, बरात एका पिंजका हिकी तेंगा, बरात एका पिंजका हिकी तेंगा। इदी गही ऑप्शन, इदी गही कमेंट नना संगी बगर, बरात एका पिंजका हिकी तेंगा। लव स्टी C नना हेलरकदस, उषा D नना हेलरकी रई। तो बरात एका पिंजका हिकी। तो बरात एका पिंजका हिके। तो इदी नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर। इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो D, गोट पिंजका, जे जामे निम्है होरमा संगी बगर गही दौ उतारा रई, है मला। अन्नेम पेल्लर एका पिंजका हिकी तेंगा, पेल्लर एका पिंजका हिकी तेंगा। ऑप्शन रई, मनगुन पिंजका, नामे पिंजका और गरा पिंजका और दरा पिंजका। तो उतारा बरआ लगी वीरेंद्र भगतस गही C बरआ लगी, सुषमा गही D बरआ हेलरकी रई। ग्रह पिंजका बआ हेलरकदस प्रदीपस और सबीना C नना हेलरकी रई, उषा C नना हेलरकी रई और क्रेजी बॉय मनगुन पिंजका बआ हेलरकदस और सुषमा कुमारी C बआ हेलरकी रई और चंदा ग्रह पिंजका। तो पेल्लर एका पिंजका तरी संगी बगर, और लव स्टी C नना हेलरकदस और बसंती C नना हेलरकी रई। तो पेल्लर एका पिंजका हिकी, तो पेल्लर ग्रह पिंजका हिकी संगी बगर, दरब पिंजका मल मनो। इदिग नम्है दौ उतारा मनो कालो, पेल्लर जोंख़र एन्ने बअदत, तो एका पिंजका मनो कालो, तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो C, ग्रह पिंजका। अन्नेम नम्है अब बग्गे मेन्ता मल्ला संगी बगर, अब मुंजरने वाला रई। अक्कुन एरा इसन मुर्तो परता एका पिंजका हिकी तेंगा, मुर्तो परता एका पिंजका हिकी तेंगा। इदी उतारा कमेंट नना संगी बगर, मुर्तो परता एका पिंजका हिकी। सुनीता बआ हेलरकी रई, उपन्यास और नाटक गही भी MCQ नन्ताके सर। हाँ, इबड़ा हुरमी गही मनो कालो, केरमे केरमे मनो। उषा गही B बरआ लगी, नामे पिंजका, 45 B नामे पिंजका, और सबीना गही बरआ हेलरकी रई B, बसंती गही B बरआ हेलरकी रई, और नीरा तिर्की नामे पिंजका। तो मुर्तो परता, तो इदा संगी बगर इसन मुर्तो परता बआ हेलरकी रई, मुर्तो परता एका पिंजका हिकी, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो नामे पिंजका। और सुनीता उराँव बआ हेलरकी रई ग्रह पिंजका, तो ग्रह पिंजका मल मनो, है मला, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो नामे पिंजका मनो कालो, है मला, इदिग दौ उतारा एन्दरा मनो कालो नम्है नामे पिंजका। कहे कि इसन बआ हेलरकी रई एन्दरा मुर्तो परता, ओन्टा नामे धरार की बआ हेलरकी रई, अदी चड्डे मनो कालो नामे पिंजका। अगर इदिम रओ पहके कि परता एका पिंजका हिकी, तब ई चारों ऑप्शन में से एकदा उतारा मनो पहकेन कमेंट नना संगी बगर। अगर नम्है मेन्ता एन्ने रओ पहकेन कि परता एका पिंजका हिकी, तब दौ उतारा एन्दरा मनो कालो पहके संगी बगर कमेंट नना, है मला, खाली ईद रओ पहकेन खाली। तो 45 गही B बआ हेलरकदस दौ उतारा रई, उषा D नना हेलरकी रई। खाली नम्है परता रओ पहकेन तब एन्दरा मनो कालो, परता एका पिंजका हिकी, तब उतारा एन्दरा मनो पहकेन संगी बगर कमेंट नना। खाली नम्है मेन्ता रओ पहकेन कि परता एका पिंजका हिकी, तब इदिग दौ उतारा एन्दरा मनो पहकेन कमेंट नना संगी बगर। 45 गही उतारा कमेंट नना। तो ग्रह पिंजका बआ हेलरकदस क्रेजी बॉय, सबीना D ग्रह पिंजका, हाँ। तो कंफ्यूजन मल्ला मन्ना, है मला, खाली परता एका पिंजका हिकी एन्ने बओ, होले इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो ग्रह पिंजका, और एन्नेम अक्कुन इसन ओन्टा नामे धरा की बआ हेलरकी रई, है मला, कि मुर्तो परता एका पिंजका हिकी, तब इदिग नम्है नामे पिंजका मनो कालो। तो इबड़ा नू सन्नी सन्नी मेन्ता नू कंफ्यूजन मल्ला मन्ना। बसंती कुमारी 11 पिंजका बआ लगी, हाँ, दौ उतारा रई। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत, घोख, 46 नंबर गही उतारा कमेंट ननके संगी बगर, घोख एका पिंजका हिकी तेंगा। घोख, घोख मने मनी संगी बगर सोचना, है मला। घोख, एन घोखा लगदन का कॉलेज कालोन, यानी एन्दरा मैं सोच रहा हूँ कि कॉलेज जाऊँगा, तो घोखना यानी मनी सोचना, तो सोचना एका पिंजका हिकी तेंगा संगी बगर। तो उतारा बरआ हेलरकी रई एरलदन A, A उतारा बरआ हेलरकी रई A, मनगुन पिंजका A उतारा बरआ हेलरकी रई, बसंती गही भी A उतारा बरआ हेलरकी रई। तो इदिग नम्है और क्रेजी बॉयस गही भी, चंदा का गही भी मनगुन रई, क्रेजी बॉयस गही भी मनगुन पिंजका। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो और सुनीता उराँव गही भी मनगुन रई। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर मनगुन पिंजका, जे निम्है होरमा संगी बगर गही दौ उतारा बरचा, है मला। अब एरा नम्है खाली नौ गो खाली मेन्ता बचरकी रई। बाँस बखैर एका पिंजका तली तेंगा। बाँस बखैर एका पिंजका तली तेंगा संगी बगर। 47 गही A उतारा बरआ लगी और सुषमा कुमारी गही D बरआ हेलरकी रई, 47 गही C बरआ लगी मनगुन पिंजका, गोट पिंजका बरआ हेलरकी रई। इदिक दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। बाँस बखर एका पिंजका तली तेंगा। तो सबिता तिग्गा की भी A उतारा बरआ लगी। तो इदिक नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, बाँस बखर एका पिंजका तली। तो इदिक नम्है दौ उतारा मनो कालो D, गोट पिंजका मनो कालो। है मला, इदिक नम्है दौ उतारा मनो कालो गोट पिंजका। अन्नेम नाम मुन्द एरदत एरा, मेच्छा एका पिंजका तली तेंगा। मेच्छा एका पिंजका तली तेंगा संगी बगर। तो ऑप्शन रई गोट पिंजका, दरा पिंजका, मनगुन पिंजका और नामे पिंजका। मेच्छा एका पिंजका हिकी, सुषमा की C बरआ लगी, प्रदीपस की C, मनगुन पिंजका, और बिरेंद्रस की C, Sabina की C बरआ लगी, उषा की C और चंदा एक्का मनगुन बआ हेलरकी रई और सबिता तिग्गा C उतारा नना हेलरकी रई और अरबी लवर C उतारा नना हेलरकदस और क्रेजी बॉय मनगुन पिंजका बआ हेलरकदस। तो मेच्छा एका पिंजका तली, तो निम्है होरमा संगी बगर गही दौ उतारा मंजा केरा। इदिही मनगुन पिंजका मनो कालो, है मला, इदिही दौ उतारा एन्दरा मनो कालो मनगुन पिंजका, जे निम्है होरमा जमे कुँड़ुख़र गही दौ उतारा रई और बसंती C उतारा नना हेलरकी रई, तो इदिही निम्है दौ उतारा मनो कालो मनगुन पिंजका। अन्ने मुन्द एरदत, झारखंड राजी ता राजी पूँप एकदा तली, इदी उतारा कमेंट नना संगी बगर, अक्कुन ने ओन ओरे ती रअदत, ने ओन ओरे ती रअदत, अबड़र अख़दर होतन, इदी तो अक्कुन ई मेन्ता रिपीट मंजा केरकी रई, है मला, झारखंड राजी ता राजी पूँप एकदा तली, तो उतारा नना संगी बगर, उतारा फूल B, Sushma B, Usha B बरआ लगी, सुषमा की B बरआ लगी और सबीना की B बरआ लगी और सबिता की B बरआ लगी, मुरका पूँप। तो इदिक नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, आर्मी लवर B बरआ हेलरकी रई, क्रेजी बॉय मुरका पूँप बआ हेलरकदस, नीरा मुरका पूँप बआ हेलरकी रई। तो इदिक नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर B, मुरका पूँप। तो इदिक नम्है दौ उतारा मनो कालो। अन्नेम नम्है एकदम मुंजुरना मेन्ता, है मला। झारखंड राजी ता राजी मन एकदा तली। झारखंड राजी ता राजी मन एकदा तली। मन यानी पेड़, एकदा तली। ऑप्शन रई टटखा मन, माका मन, बड़ा मन और मदगी मन। तो 50 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। तो झारखंड राजी ता राजी मन एकदा तली। आर्मी लवर B बआ हेलरकदस। तो झारखंड राजी ता राजी पूँप एकदा तली। तो ई 50 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो। ई उतारा कंफ्यूजन रई संगी बगर, तो ई उतारा गही नीम दौ कुना एन्दरा उतारा मनो अदिन नीम पहले घोखा बरके और पैरी तेंगके, है मला, कि झारखंड राजी ता राजी मन एकदा तली। ऑप्शन एरा लो एक बार, टटखा मन, माका मन और बड़ा मन और मदगी मन। तो इदी उतारा पैरी केवा तेंगके पूरा कंफर्म ननर की। और एन्दराम भी नेका गे बअना रई, एड़बक एन्दराम भी मेन्ना रई होले कमेंट नना संगी बगर। और नम्है मेन्ता इसन मुंजरा। नेका गेम जोक कत्था एन्दराम बअना रई, और काना ती मुन्द एन्देर ननके चिके, ई जे लाइव स्ट्रीम चल रहा है कि अदिन लाइक ननके चिके, ताकि एन अख़ोन कि हाँ, एंग्है ई बग्गे संगी बगर गे दव लग्गा हेलरकी रई। क्रेजी बॉय बअर कादस गुचा मंडो ना सर। धैन बअदन एंगन एड़ा गे। तो इन्ना इन्दम नम्है मेन्ता रहचा संगी बगर, अब नम पैरी ता मेन्ता नू बरदत। और पैरी ता मेन्ता नू नम्है ओन्टा टॉपिक रओ संगी बगर, जे पैरी ता खाली नम्है मेन्ता नू रओ, एन्दरा रओ तो पैरी ता मेन्ता खाली नम्है रओ बुझुर नखरना। नम 50 गो बुझुवा ले एरोत, है मला? पैरी ता मेन्ता नू बुझुर नखरना नम एरोत, अइय्या 50 गो बुझुवल रओ। तो एन टॉपिक तेंगा चाहर कदन, ई 50 गो बुझुवल नीम बचार की बरके, है मला? 50 गो बुझुवल एरोत। पैरी ता नम्है टॉपिक रओ, टॉपिक जैसा नीम बचा बेद्दर तो टॉपिक रओ, बुझुवल ते टॉपिक रओ, है मला? और अक्कुन एन झारखंड जीके नन्तओ संगी बगर, 8:30 बजे झारखंड जीके, तो झारखंड जीके नू ओन ओरे ता एन्दरा बचना मनी अदिन नन्तओन। तो अइय्या भी नीम बरके अक्कुन 8:30 नू नन्तओन, है मला? तो नम्है जेएसएससी सीजीएल के लिए इबड़ा एकदम चाड़ रई, अख़ना रई, झारखंड जीके भी अख़ना रई, और कुँड़ुख़ बचउर गे भी, टूड़ुर बचउर गे भी झारखंड की पत्त नू अख़ना रई। तो अदी चड्डे भी एन झारखंड जीके नन्ता चाहर कदन, और झारखंड की पत्त नू भी डलोन, है मला, वीडियो कमा कमा अपलोड ननोन। तो अक्कुन गा झारखंड की बारे नू बचता बचता मल डलचकदन, इसीलिए अब अग्गे दव बचता गे मल लगो, पहें फिर भी जे झारखंड की पत्त नू तनी मनी अख़दर अदिनुम, अदी दिम जैसे गठन एका उल्ला मंजा या एन्दरा रई, एका उल्ला नी, एकदा जिला कोहाँ रई, एकदा जिला छोटा रई, ये सब सन्नी सन्नी मेन्ता रओ, और अदिन भी नम्है मेन्ता रओ, 50 गो मेन्ता रओ, है मला, 50 गो मेन्ता रओ। तो होरमा संगी बगर बरके, होरमारिन अक्कुन 5 मिनट की ब्रेक रई होरमर गे, होरमर मंडी उना चाड़े चाड़े और 8:30 बजे बरके, है मला। तो जोहार, जय धर्मेस, नाम अगला क्लास नू भेंट मंदत। होरमर लाइक ननके चिके।